हो ना जाई खा जा मत है खाई जाओ की अरे यार हुंदरा के तो यार आओ ए मर्दे तू काहे ऐसे पहले रहा ना खा जा हमार मन नहीं करता है लो खा जा ठीक बा हम ना खा अरे खा जा तो यहाँ ठीक बा अरे यार तारा भाई तब आओ 4 दिन से देखत नहीं एकदम बे मर्द कुछ नहीं बोल तो यहाँ खा जा हमार ठीक बा खाना खा बे ठीक बा खा जा अरे खा तो ना खइयाने से कि उनका अर्जन तो का बुझबा काहे कोनो दिक्कत बा 4-5 दिन से एकदम दिक्कतें में बाण समझ लगती 4-5 दिन से हां टेंशन में रहता हूं खाली का कहता है ऐसे होना तो खाली तो ने चुपचाप बेचारे उ बैठा रहो तो कोनो बात उत बा बात बतावे नु कोई पूछ बोल के बतावा जा का बतिया जाना तड़ा उनकर अंजलिया से प्यार हो गइल बा हो अंजलिया हां अब का बात सही में ई का कहता रहा सही कहता नहीं ओहो ई सही बात है हां भाई क्या करबो ये खाली तो करे के देखबे कोनी अब करबो से तो का करबो कर से तो प्यार होई न बुझ हमरा आई पता बानू कि दूसरा प्यार कर ले के करल प्यार कर लो भाई वो अपन दोस्त निशांत बाव करे दे प्यार कर ले माने वो करा और से रहबो जा कि हमारा और से रहबो जा ओरे से कुछ ना होला भाई तो जानते बड़ा ओरे से हमारा और तारा और का होला माने तू अब प्यार करती है उनकरा से तो बीच में झूठो के रोड़ा का बने के भाई बात खत्म कर रही है चलो आई खा अरे रुको जा खियावे दे हम चिन्हा परची तो यहाँ करबै नहीं ओकरा से आ उल्टे हमरे कम मारे लगल जा ओकरा और हो गेल जा माने उ अब 4 दिन से ओकरा के जाने पहचान वाला समझिया हो कुरकुरा पहले छोड़बा पहले खा तब बतियावा जाए ना खा तार समझे के हाल हो जाई अपन बखा खा मैनेज होई अब हो जाए ऐसा कहते बड़ा तो कुछ ना कुछ उपाय जरूर लगावल जाए अब तो नहीं जाना केनु करे के बा उपाय ढूंढ ली जाई उपाय तो 1 मिनट में खोजा दिया पहले खा ना तू एको निकाला मर दे ना खा जा ठीक बा एको निकाला ना तो फिर कुरकुरे गाड़ी देवे लगी छोड़ो जाए तो अच्छा बैठल लो कोनो समस्या के समाधान होई बैठो बैठा मर दे तारा खातिर जान तारा नो कुछ हो जाए बैठा जा ऐसा बैठल लो ऐसा बढ़िया बा ऐसे बढ़िया बा तो नहीं जाना केनु बैठा को पैसा हो दे ना तो तू खड़ा रह तो हरो बैठे के बा ठीक है तो अच्छा ये बताओ ऐसा मैंने थोड़ा बोल जा का चाहता देखो ओकरा के हम देखो भीम सिंह के बियाह में हम गई रही एक जना है सुनो तड़ा बतिया भीम सिंह के बियाह में हम गई रही मान लो कि जौन अगर बुढ़ती होला नु ओकर गई रही जा आ ओकरा के हम एक नजर तो भाई देखबे कहीं हां तो प्यार एक नजर में हो एक ही नजर से प्यार होला अब ओकर से प्यार हो गइल बा अब ना ओकरा बिना ए जे आइनी त ना ओकरा बिना अच्छा लागता ना खाना बढ़िया लागता आ घूमत है तो सही ओकरा पागल है का जानते बड़ो ओकरा पता ओकरा सब पता बा हां अब एकर समस्या के तोनी जाना के हल करे के बा यही से तोनी जाना से कह दे तो हल करे के बा त का कइल जाओ कह तू ही कह दो दिन भर हंसते खेले वाला लड़का चुपचाप मर दे बैठा रहता रहा बतावा हमारा 4 दिन से पते नहीं है कुछ देखो हमारा दिमाग में एक ही उपाय खटकता है बोलो एक काम कइल जाओ कि ओकरा के कहतहु पार्टी में बुलावल जाओ ठीक सीधो ना लइका बा के जोन लइका कहला जानू के एगो लइका दोसर ओकर प्यार करेला निशांत के हां ओके तो मान लो कि ओकरा के बुला के आ सीधे मार दिए उहे एगो उपाय हमारे पास लौकता संकल बड़ा का मार दबा तू मार देबो कैसे अब आखिर वो बीच में काटा बनता तो का के मार ही के न पड़े भुला मत कि पहले ऊपर मार लिए ठीक बा अब भाई हम तो जानते नहीं कि पहले ओकर या कि हमार है ई सब मत कर ठीक वो कही कि हमारी हम कम कि हमारी बता तू दोस्त बड़ा वो दोस्त बा कोनो काम लेवल में कइल जाओ तो ठीक लागी अब तो हनी जना दिमाग लगावा जा का कइल जाओ तू ही लोग कुछ कह लोग हमरा समझ के बाहर भाई कोनो समस्या के समाधान खोजे जा बा समस्या के संविधान बोलो का हो का बा ए बेरा पार्टी कई जाओ आ बुलावल जाओ आराम से आ ओकरा बाद जौन होई पूछताछ कई जाई हां सही कहत रहो जे अपन समझावल जी बुझावल जी का हो में सारी कॉल जी उनकरा लेके देखो भाई अब मिला गइल बा भाई के एगो अब बाड़े इनकरा के मैनेज करावल जी कसम कोशिश कइल जाई खाद पियत नहीं खन ढेरे दिन से का ना समझावे काम मरते कहीं के समझावे ले काम चल जाई ओकरा के सीधे मारे के बा मर्दे तू सनक गिल बड़ा का तारा के अब माने हमनी के इतना करते हैं जे कम बुझा समझावे ले छोड़ी अब ओकरा के मारा ही के पड़ी आइए को जान जा कि अब ओकरा बीच में हमारा बीच में अब तो जना आइबो जाए तो तू ही जना अब समझियो जाए तो का करबो माने अब ओकरा के मार देबो हां अब ओकरा के मारा ही के बा एकदम ना ओकरा एकदम मारिए दे पागल आ गेल बड़ा का यार एगो लड़की के चक्कर में मर्दे तू का से का करबो
तब का कइली ओकरा के मारिए न दियाई ऐसा नु है कि आप ना उ बीच में अब लौकता एगो मान लो कि आडा लहे न बीच में मान लो कि हई दुगो बउए तो जे बीच में एगो आडा लगता ओकरा के हटावल जरूरी बा। प्यार कोई गलत बात ना है, लेकिन ये गलत तरीका से प्यार कोई गलत बात है। मान लो उ प्यार कर तो ओकरा के मार कैसे देबो, समझावल बुझावल जी ओकरा के ना अगर मानी तो ओकर बारे में दोसर उपाय होई, डायरेक्ट कैसे मार देबो? वो कोई घर के लइका दिबा। अब सबसे बड़ चीज कि अपन मित्र बा पहले से संकल बड़ा तो यार कोनो उपाय दोसर लगावल जाओ। पहले बुलावो, फोन करके बुलावो, ए भाई बुलाओ शाम के ओकरा के। चला बुलावा तनी फोन करी। ठीक बा बुलावा जा जरा तिकनी का कइली बुलावा। तना उतावला ना होके प्यारे नु भइल बा, दोसर लड़की ना मिली। ए रुको फोन लागत रुको। हाँ ला धर बतियावा तू ही। अभी रिंग होगा। हेलो हाँ भाई का हाल बा, कहाँ बड़ा? अरे लइकन के मन बा समूह के पार्टी देवे के, ठीक बा बुलाओ तरह से निशान तो देख बुला लिया। ठीक बा तो एबार शाम के मने आ जी। क्या करे द्वार पे? ठीक बा शाम के आ जी 7:30 बजे। ठीक बा बुलाओ। ठीक है ओकरा बाद अपन मैनेज हो जाई, चिंता मत कर। बुलाओ ठीक है तू प्यार कइला मार दे कि मर्डर कर देबो। अब वही ले बोलिले बड़ा सो अभी ले आइल नंबर तो का कर लग रे काहे के बोलिल बड़ा सो करा का का आज 12 बजे राती खानी 7 बजे कहाइल बा काहे ओला को बुलाओ सो जल्दी आवते होई। मरबे करबे बेरा उगा ना जाओ खाली एकदम करा के मारिए देबू जाई घरे लौट के हे जे ओकरा के मारब पहिले हम आ जे दे ओकरा के खाली माने बुला दो बड़ा फेरा में मुहाए पर। हां ए बेरा मुआइए देबो करा के त मुआइए देम हम। चला जब तू चाहत रहा ये तो अब का कर जाओ हमने का हो बुला के तो देखो तू ओकरा के बुलावो के बात तो बहुत दिया हो जरा आवते होई अभी। चुप रहो सा गुला बुलावता बोलिए समझ कुछ ठीक बा हम रखत नहीं तनी आदमी जब पार्टी उठ मना के बने बेरा। हां हां कहां देरी कर देला है महाराज? अरे महाराज देरी हो गइला का फोन आ गई गर्लफ्रेंड के तनी बतिया लगनी है ओकर चीज जानते बड़ा जाके कर ले। हां हां रुपा जा तू लोग ए जा तो का सामान में नहीं खे आइले को मर। अरे सामान वाला कहत कि हम ले आवत नहीं फिर अब बुलाओ तो हमनी के तो हम चलते नहीं चल जा ना तू ये रहो ना ये लेके आओ तुम यार हमनी के लेके ये रहो। चलो आओ जाओ हम इजे रही और ये जे बैठा आओ दिया लेके चलो आओ बैठो आज भोज बा एकदम बढ़िया रे बा ले बना पैसा नहीं खी देले 1 रुपया मने तो हम ये लोग दी हमरा के तनिया काइए गुला खोज खाए। ए त ये लोग दी बनैले वाला का करे के बा टेंशन ले बा। अरे मर दे अभी आइलो सन ना मजे कहां चल गुला सन ना का पार्टी साथी ए आई का आगलो सन मर्द लेके बनी ना लेट कौन सामान लग रहो जा मर्द हाथ ना लेट कर देला जा बे सामानमा छावा का ले ले बड़ो जा अपन अपन कुछ ना लुकवा के काला होतड़ जा सब क्यों देख ली सब अब ये बता देम जा तो बाद में मजे ना आई। अच्छा ई बात बा तो काम लगावल जाओ बनावल जाओ बैठा जा मर्द काम लगावा हो चूल्हा उला बोझे जा काम चूल्हा बोझे मारत पहिले मारत अरे आखिर उनका क्या मत करो मार अरे बताओ सब सब तो कभी बता दिया आज 12 पूरा के मार का कइले बानी ना मारा दूर से पार्टी में रखे तू बोलैले बस ना आज पूरा हमारा तो मोटर लिखता मारबे तो माने मुंगा देबो सब मुंगाई अरे तो अंतिम इच्छा बता दो सुन हमरा के ना अभी तोरा का बता दिया का चाहता हो सुन 12 बज पर का चाहता हो सुन मारा बात अरे बता दो सुन का आखिर मारत का बार सुन हम तो रिक्का कइले बानी तो लावी चला हम तो नहीं के बताओ का लावी चला हम तो नहीं का कइले बानी रे लाओ ला हम का कइनी है सब बतावल जाई सब तोरा कभी वाला के बतावल बाद। अब तो नहीं का कइनी बताओ सुन पहले बोल अब तोरा काम का करी मार दी छोड़ दी पहले हमरा के बताओ हम का कइनी है आखिर हमरा का मारत हो सुन सब तते ही कइले का कइनी हो ई बताओ कि ते अंजलिया से प्यार काहे कइले हम करत रही तो तू हमरा से कहियो बतैले है तोरा से बताइम तब ते जमीन को जनत के प्यार करत तो हम काहे खातिर बीच में आइल बनी ओकरा ते हमरा से कहले रहतस तो हम दोस्ती खातिर कुछ छोड़ सकत ए रहे मारा कुछ ना मारा छोड़ तो पहले मारे एकदम का करी रे ए अब छोड़ दे महाराज मत देख तो मोबाइल जियता है चलो सो छोड़ो से करा के होगुल काम चलो सो
हमरा के माफ कर दियो। हमार शादी ठीक हो गई बा। अब हम तारा से ना बतियाई, हम तारा से अब ना बतियाई ना, हम ठीक बानी। हाँ कुछ नहीं कर पाइल ना, हमार शादी ठीक हो गई बा। तू कहाँ जीबू? हम कुछ नहीं की जात ना, हम तारा से बतिएबे ना करम।